संगतिया आज ही वीडियो में बताएं वो 5 जगह के बारे में जहाँ ना जाए के चाहिए ना रहे के चाहिए। तो वो 5 जगह कौन कौन सा है ये जाने के खातिर शुरू से लेके अंत तक हमने के साथ रही, हमने के साथ जुड़ल रही। ये वीडियो अंत तक जरूर देखिए। नमस्कार, हम सागर, ई चैनल के होस्ट राउर दोस्त मित्र रउआ देख रहल बानी आपन विचार यूट्यूब चैनल। तो चलिए वीडियो के शुरू करल जाओ। नंबर 1, जहाँ अपने की इज्जत ना होके, मान सम्मान ना होके, उस जगह में ना जाए के चाहिए संगतिया, ना रहे के चाहिए। जहाँ अपने की इज्जत ना होला, मान सम्मान ना होला, उस जगह में रही नहीं या जानी तो अपने के कोनो वैल्यू ना रहेला। अपने के बात विचार के कोनो महत्व ना देवेला सन। अपने के साथ लोग अपमानजनक व्यवहार करेला सन और लोग अपने के घृणा की नजर से देखेला सन, जौना चलते अपने के आत्मा सम्मान में ठेस पहुंचेला संगतिया। और अपने दुखी रहनी, अपना आप के छोट महसूस करेनी, कमजोर महसूस करेनी, जौना चलते अपने अपन जीवन में आगाड़ी ना बढ़ पावेनी। वैसे संगतिया जहाँ अपने की इज्जत ना हो के, मान सम्मान ना हो के, उस जगह में ना जाए के चाहिए। नंबर 2, जहाँ अपने के कोनो काम ना मिलत होके, उस जगह में भी ना जाए के चाहिए, ना रहे के चाहिए। बिना काम कैसन के बैठल रही नहीं संगतिया। घर के लोग तो ताना मरबे करेला, साथ में गांव समाज के लोग भी ताना मारेला। घर के लोग कहेला कोनो काम करत हइले नहीं कि खाली घूमत खाता रहता, सफा कमीने बाटे। गांव समाज के लोग कहेला देख देख हो देख, काम चोर चलाई, कोनो काम ना करेला, खाली बैठल रहेला, सफा कमलेड़वे बाटे। कमलेड़वा मतलब जानी नहीं, कमलेड़वा ओकरे के कहल जाला जे कोनो काम ना करेला सन। ऐसन कह के अपने के चिढ़ावेला सन, रिगावेला सन, अपने के निंदा करेला सन, जौन चलते अपने के मन में दुख लागेला रहो। उस समय उकनी के बात सुन के अपने कोनो गलती कदम उठा सकतनी, गलत कदम उठा सकतनी। वैसे उस जगह में ना रही जहाँ अपने के कोनो काम ना मिलत होके। नंबर 3, जहाँ रोजगार के अवसर ना होके, उस जगह में भी ना रहे के चाहिए संगतिया। जहाँ रोजगार के अवसर ना होला, उस जगह में रहला से अपन जीवन के चलावे में और अपन परिवार के भालन पोषण करे में बहुत ही कठिनाई होला, बहुत ही समस्या होला संगतिया। जहाँ रोजगार के अवसर होला वहाँ रही नहीं, जैसे होला न कल कारखाना भइल, कंपनी भइल, फैक्ट्री भइल, आसपास रहेला तो वहाँ रोजगार के अवसर ज्यादा रहेला। वहाँ रही नहीं तो अपने काम करे के चांस ज्यादा रहेला, काम लागे के चांस ज्यादा रहेला। और अपने काम करे लागे नहीं तो कुछ इनकम होके लागेला, तो कुछ इनकम होके लागेला न तो अपन पेट के साथ साथ घर परिवार के अपन घर परिवार के लोग के पेट भी पोषिन और अच्छा से भालन पोषण कर पावे। घर में हर हर किच किच ना होला और सुखी से जिंदगी बितावे। वही से संगति हूँ उस जगह में ना रही जहाँ कोनो रोजगार के अवसर ना होके। नंबर 4, जहाँ अपने के दोस्त मित्र ना होके, कोनो संगतिया ना होके, उस जगह में भी ना रहे के चाहिए संगति। कोनो दोस्त मित्र ना बाटे, उस जगह में रहला से अपने कोनो भी दिक्कत में पड़ेनी, दुख दर्द में पड़ेनी, उस समय अपने के सहयोग को चाहेला, मदद के जरूरी पड़ेला। तो संगतिया रहेला तो अपने के दुख दर्द के समझेला, अपने के साथ देवेला, अपने के सहयोग करेला, मदद करेला। लेकिन जहाँ दोस्ते मित्र ना रहेला, अपने उस जगह में रहे नहीं, अपने के कोनो दुख दर्द भइल, तकलीफ में बानी, मदद के जरूरी पड़ेला, सहयोग के जरूरी पड़ेला, तो अपने दूसरा के कही नहीं तो दूसरा मने मनी सोचेला सन, जान ना पहचान कहाँ के मेहमान, मदद करे के ना खोजेला सन, सहयोग करे के ना खोजेला सन, जौना चलते अपने मदद से सहयोग से वंचित ही रह जानी। वैसे उस जगह में ना रहे के चाहिए जहाँ अपने के कोनो संगतिया ना बटे, कोनो दोस्त मित्र ना बटे, उस जगह में ना रहे के चाहिए। नंबर 5, जहाँ अपने के सही ज्ञान ना मिलत हो के, अच्छा बात सुने के ना मिलत हो के, उस जगह में ना रहे के चाहिए संगतिया। अपने देखले ही हो के कुछ लोग एक साथ बैठ के ज्ञान के बात ना करेला सन, खाली खराब बात करेला सन, गंदा गंदा बात करेला सन, गंदा विचार करेला सन, गलत व्यवहार करेला सन। अपने उस समय वहाँ जानी या रहे नहीं तो ओकर नकारात्मक असर, खराब असर अपने के दिमाग में पड़ेला। और जौना चलते अपने भी वो लोग जैसे बनी नहीं, अपने भी गलत विचार के बनी नहीं, गलत व्यवहार करे लगे, गलत बात बोले नहीं, जौना चलते अपने के समाज में इज्जत ना मिल पावेला, मान सम्मान ना मिल पावेला और अपने अपन जीवन में आगाड़ी ना बढ़ पावेनी, तरक्की ना कर पावेनी। एक बात हमेशा याद रखिए,
सही ज्ञान अच्छा बुद्धि विचार से ही लोग अपन जीवन में आगाड़ी बढ़ पावेला सन, समाज में मान सम्मान इज्जत के प्राप्त करेला सन। वैसे उ जगह में भी ना रही जहाँ अच्छा ज्ञान ना मिलत होके, सही ज्ञान ना मिलत होके, उ जगह में भी ना रहे के चाहिए। संगतिया आज की वीडियो बस इतना ही। रउआ चैनल में नया बात, चैनल के सब्सक्राइब नहीं के कैले तो चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के भी दबा ली, ताकि हमनी के साथ जुड़ल रहे, बनल रहे। और हाँ, यदि रउआ चैनल के सब्सक्राइब कर लेले बानी तो ओकरा खातिर दिल से प्रेम पूर्वक बहुत बहुत धन्यवाद। और साथ में संगतिया वीडियो अच्छा लागल हो के तो वीडियो के लाइक करके शेयर भी कर दी। मिलल जाओ अगला वीडियो में।